स्वामी जी गोड़ लगत है। जा परेशान रहो, बड़ा जल्दी आइलू हा। अरे स्वामी जी हाँ? वो हेलीकॉप्टरवा वाला ना हाँ। ओके कहानी कि हमरे घरे छोड़ दी है। अच्छा। लेकिन हमके कियारा में छोड़ के भाग गल दोगला कहीं कर। हाँ? उ त कहा कि हमार भैया वहाँ से रिजर्व ठेला कहीं है। अच्छा, अच्छा। तब जाके हम यहाँ पहुँचनी है। अच्छा चला रानी, कौनो बात ना है, अब आवा घरे में चल जा। हिया, और जाने मन ये कौन है? अजी ये हमारा बेटा है। क्या? हाँ। करे नैहर में तू कौनो से फसल रहली का? ए राजा तोहरे सिवा केहू के हम चहली का। अभी मोरे शादी के 6 महीना भइल हा। केहू औरी नहीं सब तोहर कइल धइल हा। कौनो बात त हमसे जो छुपा